रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। पढ़े हम ना जाइबो मैया घरवा से, पीछा करब छौला डरे डरवा से। पढ़े हम ना जाइबो मैया घरवा से, पीछा करब छौला डरे डरवा से। मिले रोजे आबौ हौरन बजाबौ, डर लागो हकौ ड्राइवरवा से। पढ़े हम ना जाइबो मैया घरवा से, पीछा करब छौला डरे डरवा से। पढ़े हम ना मिक्स बाय डीजे कंचन केकरो से नहीं डरो है गे मैया, कहो है कि तोरे बनबो हम सैया, बनबो हम सैया। केकरो से नहीं डरो है गे मैया, कहो है कि तोरे बनबो हम सैया। मांगो है मोबाइल नंबरवा के, पीछा करो छौला डरे डरवा से। पढ़े हम ना जाइबो मैया घरवा से, पीछा करो छौला डरे डरवा से। रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। मिक्स बाय डीजे कंचन गौतम वरुण बड़ी करो परेशान गे, हमारा बोला बोहको कही कही जान गे, कही कही जान गे। निकित वरुण बड़ी करो परेशान गे, हमारा बोला बोहको कही कही जान गे। रोजे उ मिलाबो नजरवा के, पीछा करो छौला डरे डरवा से। पढ़े हम ना जाइबो मैया घरवा से, पीछा करो छौला डरे डरवा से। मिले रोजे आबौ हौरन बजाबौ, डर लागो हकौ ड्राइवरवा से। पढ़े हम ना जाइबो